हमन अपन फिल्म मैं राजा तैं मोर रानी प्रमोट। प्रसाद खात हो, कितना बार प्रसाद? यार, एल्सा ल पूछो, मोला झापड़ झापड़ मारे। चाहिए अंदर अतना आप मन ला ट्विस्ट देखे बर मिली। ओखर अलावा एक बेटा के बाप के प्रति जो प्यार होथे, वो आप मन ला देखे बर मिली कि ओकर सब पिक्चर देखे नहीं जा जाबो ना, थोड़ा बता ना, कैसे देखे? छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तो जय जोहार संगवारी हो। तो आज मैं पहुंचे हवं राजधानी रायपुर के सिटी सेंटर मॉल। अउ आज इहां संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म मैं राजा तैं मोर रानी के फिल्म के प्रमोशन इवेंट रखे गे हवय। तो आज के ब्लॉग में बने रहू संगवारी हो। आज आप मन ल देखाबो बड़े-बड़े फिल्म के निर्माता मोहन सुंदरानी एवं सुनील सोनी, जेन बहुत बड़े सुप्रसिद्ध गायक, अउ उषा बारले, जेन सुप्रसिद्ध पद्मश्री अवार्ड मिले हे। बिल्कुल ब्लॉग में बने रहू, बहुत मजा आही। आज आप मन ल बहुत कुछ देखाबो, तो चलो। आस्था मैम भी पहुंच गे हवय। माता की, भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बहुत बहुत धन्यवाद हमारे सभी बच्चों को, तो इतना सुंदर कार्यक्रम के उत्साह करे हे अउ उत्साह तो देख सकते हो संगवारी हो, काफी ज्यादा फिल्म के इवेंट मा, मैं राजा तैं मोर रानी फिल्म के इवेंट मा भारी से ज्यादा पूरा माहौल बन चुके हवय। एती बर स्टेज हे, देख सकत हो, ताबड़तोड़ बहुत ही ज्यादा माहौल बने हे। संगवारी हो, इवेंट में काफी ज्यादा माहौल बन चुका है, बहुत मजा आवत है। आज हमन आए हन यहाँ पर जो ममता ब्यूटी एकेडमी है, वो स्टार एकेडमी के ममता पटेल जी और कमल सारथी जी के बहुत सुघर इवेंट होवत हे। यहाँ हमन अपन फिल्म मैं राजा तैं मोर रानी प्रमोट करे बर आए हन। और जैसे कि आप सबो झन अंदर मा देखे हो कि कितना भीड़ लगे हे, और फिल्म के सबो गाना मन भी बहुत ही अच्छा करत हे, चाहे वो का जादू डारे ले लो, नजरे नजर मा ले लो, का मंतर मारे गोरी वो, और तोर मोहनी सूरतिया, चारों के चारों गाना इतना बवाल मचात हे, लोगन भक्कम मया देवत हे। तो फिल्म बर काफ़ी एक्साइटेड हूँ और मोला पूरा यकीन है कि 4 जुलाई को पूरा अच्छा, पूरा छत्तीसगढ़ की जनता आही पिक्चर ला देखही और आप सबो झन ला भी झारा झारा नेवता है, सबो झन घलो आओ। भैया, वो गाना मोहनी सूरतिया भी बहुत चलत हे, ओकर दू लाइन आप मन के मुंह से सुनबो हम। भाई, वो गाना मोला ना एक्टिंग बर ठीक हूँ मैं, गाना बर ना सुनील भैया बैठे अंदर, वो कर लेगा बाबू। नहीं, तबो ला बट गाना बहुत, नहीं, गाना बहुत सुंदर है, गाना ला अपन यूट्यूब में अभी तक जो भी नहीं सर, थोड़ा वर्ड वर्ड गुनगुना दो, थोड़ा। ये मोला गाना गवा का मिली तो बोलना है। नहीं, नहीं, हाईलाइट मिल जाए, हाईलाइट मिल जाए। तोर मोहनी सूरतिया रानी, मोला पगला बइहा करे। वाह, वाह। चलिए। आप मन पिक्चर में, हमन ट्रेलर ला देखेन, बिकट प्रसाद खात हो, कितना बार प्रसाद? यार, एल्सा ल पूछो, मोर दाई ददा बने मनोज जोशी जी, अंजलि जी, ते मन ला पूछो, कतना मोला झापड़ झापड़ मारे। छइयां भुइयां 2 में झापड़ खाए हों, 3 में झापड़ खाए हों, राजा रानी भी वैसनेच मारतेच हे मोला। लेकिन ओखर अलावा ये कहूँ कि जतना ओमन मोला थप्पड़ मारे हे, उतना ही आप मन ला मजा आही पिक्चर में, वो थप्पड़ ला जब जब आप मन देखू। काबर कि फिल्म के जो आप ट्रेलर की आप बात करे हो, फिल्म जो ट्रेलर आप मन देखे हो, मैं बहुत कमेंट पढ़त रहता हूँ, लोगन बोलत हे सिंपल स्टोरी, नॉर्मल स्टोरी, ऐसने स्टोरी है। आप सिर्फ फिल्म देखे बर आहू, आप मन ला मैं गारंटी देवत हूँ, आप मन जो ट्रेलर देखे हो फिल्म ओकर से बहुत ज़्यादा एंटरटेनिंग मिली और बहुत ज़्यादा मजा आई आप सब। यही से मैं पूछना चाहूँ कि ग्रामीण परिवेश जो अधिकतर बात होथे छत्तीसगढ़ी फिल्म में ग्रामीण परिवेश, लेकिन ये ट्रेलर में अभी नजर आथे होटल, रेस्टोरेंट, कैफे, यहाँ ही ज़्यादा फिल्माए गे, गाँव देहात के कुछ सीन नजर नहीं आते। गाँव देहात के है, बट थोड़ा कम सीन है, काबर कि हमन थोड़ा कोशिश करे हन कि जैसे हमर गांव के ऑडियंस हे, हमर सब भाई बहिनी मन हे, ओमन फिल्म तो देखते देखते, हमन कोशिश करेन कि काबर नहीं थोड़ा हमर जो शहरी पब्लिक हे, तेमन हमर छत्तीसगढ़ी फिल्म थोड़ा कम देखथे, वो आप मन भी जानत हो। तो हमन कोशिश करेन कि ये सब के थ्रू ओमन ला भी हमर थिएटर में इनवाइट करन और ओमन ला भी फिल्म के मजा देवन। तो ये फिल्म हर कहाँ-कहाँ शूटिंग हुए हे? ये फिल्म हुए भाई, एक तो रायपुर, नवा रायपुर और बांसपारा चंडी मंदिर तरफ हुए। तो सर, आपकी अगली कहाँ है? अगली तो पगली निकल गे भाई। ऐसी वैसी पिंजरा तो हुआ। पहले से कुछ ज्यादा ही स्मार्ट लगत हो, का कहना चाहिए? नहीं, नहीं भाई, ये आप सबो झन के मया है, पब्लिक, पूरा छत्तीसगढ़ जम्मो दर्शक के प्यार है भाई। तो थप्पड़ तो बहुत जोर जोर से, बहुत भारी भारी पड़े हे मोला। भैया, स्टोरी किस तरीके से रही है पिक्चर के? पिक्चर देखे नहीं जास? जाबो ना, थोड़ा बता दो कैसे टाइप के थोड़ा, ताकि पब्लिक मन से थोड़ा वो आप मन के ऊपर विश्वास जग जाए। स्टोरी जो है ना, जैसे ट्रेलर में देखे हो कि एक लड़का लड़की के प्रेम कहानी है, जो नॉर्मल आप मन ला ट्रेलर में दिखत हे, लेकिन स्टोरी के अंदर अतना आप मन ला ट्विस्ट देखे बर मिलही। ओखर अलावा एक बेटा के बाप के प्रति जो प्यार होथे, वो आप मन ला देखे बर मिलही कि ओकर सम्मान, ओकर इज्जत रखना कतना जरूरी है। अपन प्यार मोहब्बत तो अपन जगह ठीक है, लेकिन ओकर ले पहली भी आथे हमर माँ बाप की इज्जत। ये चीज आप मन ला फिल्म में जरूर देखे बर मिलही। ये चीज मैं कहीं हमर बीच बहुत बड़े इन्फ्लुएंसर, माने बहुत बड़े यूट्यूबर अउ अब्बड़ अकन मैम ह एल्बम भी बनाथे, ओ मैम ह मिल चुके हवय, आस्था शर्मा मैम ह। तो का बोलना चाहत हव मैम, आज मैं राजा तैं मोर रानी फिल्म के प्रमोशन इवेंट म आए, कैसे लगत हव? सबसे पहले जय जोहार संगवारी हो। जैसे कि मोर इंट्रोडक्शन तो दे चुके हैं, और मैं राजा तैं मोर रानी 4 जुलाई से रिलीज होवत है और आज प्रमोशन के बर हमन आए हन सब झन, और बहुत ज्यादा ही अच्छा लगत है मोला यहाँ आके, सब झन लइका मन के परफॉर्मेंस देख के, दीपक सर से मिल के, सुंदरानी सर से मिल के मोला बहुत मजा आथे यहाँ। तो मैं फिल्म में काम करे हो कि नहीं? नहीं, नहीं, मैं काम वाम नहीं करे हूँ मैं राजा तैं मोर रानी में, लेकिन मैं एकर प्रमोशन के काम ला उठाए रहे हूँ। और घर के प्रोडक्शन है, एकरे सेती आए हूँ मैं यहाँ। शर्मा। अउ मैं राजा तैं मोर रानी 4 जुलाई से दीपक साहू अउ एल्सा घोष जी के जोड़ी आप मन ला देखे बर मिलही आप मन के नजदीकी सिनेमा घर में। अउ गाना ला आप मन बहुत ज्यादा मया दे हो, का जादू डारे हो, बाकी सब गाना ला, त फिल्म ला भी अतना मया दुहू, मैं आशा रखथों। का जादू डारे, मोला डारे, तेहा डारे रे, मन मा समा गे मान बसिया रे ओ। एकर से ज्यादा नहीं गाऊं, जाबो महू आहूं। त ढेर सारा मया अउ दुलार। आप मन ला मोहन सुंदरानी के राम राम। आप मन ला बताओ, मोर फिल्म 4 जुलाई ले आप मन के जेबी टॉकीज बाजू में होही, मॉल होही, ओमा लगत है। मैं आप मन से विनती करत हूँ, मोर फिल्म, मोर फिल्म म्हणजे मोहन सुंदरानी की फिल्म, म्हणजे आपके परिवार के, आप लइका मानो, भाई मानो, दादा मानो, एक दादा के फिल्म आवत है, मैं राजा तैं मोर रानी। सुंदरानी सर से रिक्वेस्ट करूंगी सर, प्लीज। क्या बात है, जोरदार तालियां हो जाए एवरीवन। बाकी आप सब भी नीचे जा सकते हैं। Thank you so much. नहीं, आप सब जरा आप लोग खड़े हैं, प्लीज। पिक्चर तो बहुते अच्छा बने हे और सब पब्लिक मन से निवेदन करूँ कि सबो झन आए पिक्चर ला देखे, ताकि और ज्यादा समझ में आही, है ना। गाना तो सब सुनते हैं, गाना सुने बर भी मिलही और पिक्चर देखी तो और ज्यादा आनंद आही। आप आके देखना ना। ये फिल्म में तो आप मन ला झटका ही झटका मिलही। मैं बता दूं तो सब सस्पेंस खत्म हो जाही। आदमी समझथे लव स्टोरी, तो लव स्टोरी तो है ही, लेकिन ऐसे झटका आप मन ला मिलही, आप मन सोच नहीं सकत। काबर कि कई सारा मन, कई अपन अपन यूट्यूबर बतावत हे कि ऐसा होही, ऐसा होही, लेकिन ओमा ऐसा कुछ नहीं है। जब आप देखो ना, तो आप मन ला बहुत बड़ा झटका मिलही, मतलब बहुत बड़ा एक सस्पेंस क्रिएट हो जाएगा। लोकेशन कुछ नहीं, एकर चैनल ला बिक्कट सारा मया दुलार दो। मोर इंस्टाग्राम आईडी, यूट्यूब ला भी जितना मया दे सकथो, प्लीज दो, और फुल सपोर्ट करो हमन ला। Audio Jungle.